ওম নমঃ ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, জয় সূর্য নারায়ণের জয়। প্রিয় ভক্তগণ, আজকের ভিডিওতে বলা এই সূর্য মন্ত্র প্রতিদিন কমপক্ষে 10 মিনিট শুনলেই আপনার জীবনের সকল অর্থের অভাব এবং দারিদ্রতা দূর হবে, সঙ্গে নিরূপ এবং সুস্থ জীবন লাভ হবে। নমস্কার ভক্তবৃন্দ, আমাদের চ্যানেলের আরও একটি নতুন ভিডিওতে আপনাদের সকলকে জানাই স্বাগত। আপনারা সকলে ঈশ্বরের কৃপায় সুস্থ থাকুন, ভালো থাকুন, সেই কামনা করে শুরু করছি আজকের ভিডিও। আজকের এই বিশেষ সূর্য মন্ত্রটি শুনলেই আপনার জীবনের দারিদ্রতা দূর হবে, অর্থের অভাব দূর হবে। আপনার এবং আপনার পরিবারের সকলের শরীর হবে সুস্থ এবং নিরূপ, মন থাকবে সতেজ এবং শান্ত। মাত্র 10 মিনিট এই মন্ত্র শ্রবণ করুন প্রতিদিন। ঘুম থেকে উঠেই প্রথমেই এই কাজটি করার অভ্যাস গড়ে তুলুন। প্রতিদিন সকালে সূর্যোদয়ের পর রোগ মুক্তি বা মানসিক শান্তির প্রার্থনায়, অর্থ ও সুখ শান্তির কামনায় এই মন্ত্র শুনুন এবং সূর্যদেবের কাছে আপনার মনস্কামনা ব্যক্ত করুন। সূর্যদেবকে বলুন, হে সূর্যদেব, আমাদের জীবন থেকে দারিদ্রতা ও রোগ দূর করুন। আমাদের হৃদয়ে জাগিয়ে তুলুন সাহস, শক্তি ও সত্যের আলো। আপনার কৃপায় হোক কল্যাণ, আপনার আশীর্বাদে হোক শুভ জীবন। জয় সূর্যদেব, জয় দিবাকর। এবার মনোযোগ সহকারে আমরা সূর্য মন্ত্রটি শুনব। ভক্তগণ, ভিডিওটি ভালো লাগলে অবশ্যই একটি লাইক করবেন আর কমেন্ট বক্সে জয় সূর্য নারায়ণের জয় এবং ওম সূর্যদেবায় নমঃ লিখতে ভুলবেন না। আসুন দিনটি শুরু করি সূর্যদেবের এই পবিত্র মন্ত্র দিয়ে। ওম নমঃ ভগবতে বাসুদেবায়। ওম সূর্যায় নমঃ। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য মৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য মৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য মৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য মৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য মৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য মৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য মৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে
आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं
देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवः जगत्पते।
ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः
सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते।